जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल आरएससीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त होहू, त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हवन। तो चलो संगवारी हो, आज मोर ब्लॉग के साथ में आप मन ह बने रहो। तो संगवारी हो, आज मोर बेटी मन ला बाल धो के नहलाए हवों, तब ओकर मन के मेहा चोटी करे बर जात हूँ। ओमन ह हावे बाहर तरफ, त वही मन ला पकड़हूँ, ओकर बाद में ओकर मन के चोटी करहूँ। तो देखो, मैं चोटी करे बर जात हूँ, तो ये वाला तेल ला ओकर मन के बाल में लगात हूँ मेहा, और ये वाला रबर बेल्ट जो कि ओकर मन के चोटी में लगात हूँ, तब अच्छा से मजबूती आथे। पहले एला लगा लेत हूँ चोटी में, ओकर बाद मेहा बो लगात हूँ और पकड़े हूँ कंघी। अब जात हूँ ओकर मन के चोटी करे बर। ओमन ह बाहर तरफ हेवय, तो फिर चोटी कर दूँ, तब फिर ओकर मन के बाल ह समेटा जही और चोटी अच्छा से हो जही। तो चलो मेहा चलथों। देखो, अब मेहा ये दोनों बेटी ला खेलत रहिसे, तब एमन ला बोले हूँ कि चोटी करना है ऐसे करके। त एमन ह विवान बाबू ला खेलात हावे, काबर कि ओहा उठ के रोवत रहिसे, त एकर बाल मन बिखरे हे, अब एकर मन के चोटी कर दूँ। देखो संगवारी हो, मोर मम्मी ह चोटी करत हे। ये देखो, तेल से अच्छा से चोटी कर दूँ ना, तब बाल मन एकर मन के ज्यादा बिखरे नहीं, एकर वजह से मैं अच्छा से तेल ला लगा देत हूँ। तेल लगाहूँ ना, तब फिर बाल ह अच्छा से। ये देखो संगवारी हो, ये मोर छोटे बेटी अनन्या के चोटी ह हो गे हे। ये दे, अब रबर बेल्ट बांधे हूँ, अब ये वाले बो ला एमा लगा दूँ। फिर एकर चोटी हो गे, एकर चोटी हो गे रेडी। ये देखो संगवारी हो, अब आगे हे बड़े वाली बेटी, ओकर मेहा चोटी करत हूँ, एकरो बाल ला आज धोए हूँ। तो ये देखो तेल लगात हूँ, एकरो बाल में तेल लगा देत हूँ, तहाने फिर ना अच्छा से हो जाही, एती ओती नहीं बिखरे। देखो मिस्टी के शॉर्ट वीडियो चलत हे अउ कैसे मस्त डांस करत हे अच्छा से, अउ मस्त अपन मोबाइल के सॉन्ग ला चालू कर ले हे अउ गा गा के भी मस्त डांस करत हे ओहा। अब ओकर गाना खतम हो। अब संगवारी हो, शाम हो गे हे, शाम के टाइम हो गे हे। मैं भी ह सोए रहे हूँ दोपहर में, खाना पीना खा लेन, ओकर बाद में सो गे रहे हूँ। तो शाम को संगवारी हो उठ गे हूँ। अब उठे के बाद में मैं ह किचन में जात हूँ, चाय बनाहूँ, ओकर बाद फिर मैं ह दिया बत्ती लगाहूँ अउ कुछ सब्जी मन आहे, वो सब्जी मन ला मैं ह फ्रिज में जमा के रख दूहूँ। तब फिर चलथों मैं ह किचन के तरफ। तब संगवारी हो, शाम हो गे हे, तब मैं ह चाय ला बना ले हूँ। ये देखो, अउ गरम करत हूँ एला, काबर कि थोड़ा से चाय पीहूँ ना, तब ठीक लगही, सो के उठ गे हूँ तब। ऐसे करके तब फिर गरम में अभी रख दी हूँ, ये डबकही थोड़ा देर, ओकर बाद फिर गरम गरम निकाल लूँ। तो संगवारी हो, चाय बन गे हे, बना हूँ चाय ला, अउ चाय ला लेके आ गे हूँ। अब मैं ह चाय ला पियत हाबो। ए दे, गरम गरम चाय हे, थोड़ा से ठंडा होथे तब पीबे ना, तब ठीक लगथे, नहीं तो मुंह ह जले लग जाथे। बहुत अच्छा लगत हे चाय ह, काबर कि सो के उठबे अउ चाय पीबे ना थोड़ा से, तभी ठीक लगथे। अब कप ला मैं ह धो के रख देथों। अब चाय पिए रही हूँ, त धो के तुरंत रख देथों, नहीं तो सारा बर्तन मन ह इकट्ठा होथे। तब फिर मैं ह धो ले हूँ कप ला अउ रख देहूँ। अब ओकर बाद मैं ह सब्जी मन ला अच्छा से रख। ये देखो संगवारी हो, आज हमर घर बहुत सारा सब्जी आहे। ए हरे तिवरा भाजी। ये देखो, बहुत दिन में हमन खाबो तिवरा भाजी, पहली सब्जी खाबो हमन ह तिवरा भाजी ला। अउ ला हे नवलगोल। ये देखो नवलगोल ला हे, एकदम ताजा हे, मस्त नवलगोल ह पूरा पत्ता सहित हावे। ये भी ह बहुत अच्छा लगथे। त एला हमन खाते रथन ऐसे नवलगोल ला। सिर्फ तिवरा भाजी बस ला हमन ह पहली खाबो। अउ ला हे गोभी, गोभी ह एदे, ए बहुत बड़े रिहिस होही गोभी ह, तब ये ह ना टूट टूट गे हे, एदे टूट टूट के। अब फिर ये वाले हरे छोटे से हे, ये गोभी ह, ये देखो, ये गोभी ह बहुत छोटे से हे। अउ एदे टुकड़ा टुकड़ा हो गे हे अउ गोभी मन ह। फिर ला हे, एमा टमाटर हे, झिल्ली में भरा हे टमाटर ह। अउ धनिया हे, पत्ती धनिया हे, एक गट्ठी पत्ती धनिया हे। ये देखो, सब सब्जी में डालबे ना धनिया, पत्ती धनिया ला, तब बहुत अच्छा लगथे। अब फिर ला हे मुनगा, ये देखो मुनगा, मुनगा हे, बहुत सारे हे मुनगा हा। फिर हे गोभी भाजी, गोभी भाजी भी बहुत अच्छा लगथे, त ओला भी हमन ह बनाबो, लेकिन सबला एक के दिन नहीं बनान, सब ह अलग-अलग दिन बनही। फिर हे बे मटर, मटर भी ह बहुत सारा आए हे, त मटर ला हमन ह सब सब्जी में मिक्स करके हमन ह बना डलथन। अउ मुनगा ह तो दाल मुनगा बनही या तो फिर गोभी आलू मुनगा ऐसे बनही। अब ए वाले में आहे शिमला मिर्च, शिमला मिर्च भी ह बहुत अच्छा लगथे हमन ला। त ए वाले झिल्ली में शिमला मिर्च हे, मतलब बहुत सारा सब्जी अभी हमर मन घर आए हवे। ए सब्जी ला अच्छा से रख देबो, ओकर बाद फिर हमन ह धीरे धीरे हर रोज सब्जी बनाबो यही मन ला। ये दे, त तिवरा भाजी बहुत अच्छा लगत हवे। कोन कोन ह तिवरा भाजी खाथो संगवारी हो, ओमन कमेंट करके हमन ला जरूर बताहो कि तिवरा भाजी कोन कोन ला पसंद हवे। मोला तो बहुत पसंद हे। अउ एला हमन ह आज पहली खाबो एला। तब संगवारी हो, सबो सब्जी मन ला मैं ह झिल्ली में भर देथों अउ झिल्ली में भरे के बाद मैं ह फ्रिज में रख दूहूँ, तब सब सब्जी मन ह ताज़ा रखाए रही अउ जरूरत पड़त जाही तब हमन सब्जी मन ला निकाल निकाल के बनात जाबो। त सब्जी मन ला अच्छा से रख देथों मैं ह, एकर सेती सब ला रखत हों। मटर ला देख के ना लालच आथे, त पहले दो चार ठो मटर ला खा लेथों संगवारी हो, ओकर बाद में एला रख दूँ। अउ मस्त मीठा हे मटर ह, अच्छा लगत हे मटर ह खाना। अउ देखो मैं खात हूँ ना। मैं ऐसे खोल के खाएँ, मस्त ना, हरा हरा अच्छा लगत हवे। ये देखो संगवारी हो, मंदिर के दिया मन ह लग गे हे, जल गे हे दिया मन ह, अउ तुलसी चौरा के भी दिया ह जल गे हे। तब संगवारी हो, देखथन आज मोर बेटी मन ह पढ़े लिखे बैठे हे कि नहीं, काबर के मन ह आज दोपहर में पढ़त रहिस हे। पढ़े के बाद शायद ओमन कुछ करत होही। चलो ओकर मन से मैं ह। ये देखो संगवारी हो, मोर बेटी मन ह यहाँ दे, यहाँ आके मस्त आराम से खेलत हवे। तुमन कैसे करत हो जी? पढ़े लिखे के नहीं है का जी? एको कनी? दोपहर का पढ़ ले हन। हमन दोपहर का पढ़ ले हन। हाँ, मिष्टी तो कॉपी कंप्लीट की नहीं है। कॉपी कंप्लीट की है? एक ठो बचा है। कौन सा बचा है? न, ABCD वाला। तो ABCD को क्यों नहीं लिखी है? कल स्कूल जाएगी? कल स्कूल नहीं जाना है? अच्छा। कल स्कूल नहीं जाना है। कल पूजा है। और बड़ी दीदी का कॉपी कंप्लीट है कि नहीं? हो गया दोपहर में। दोपहर को कर ली है? तीनों कर लिए हो, तीनों खेल रहे हो। चलो ना जी, अच्छा वाला गाना सुना दो एक ठो। कौन सा वाला गाना सुनाओगे? शिवल्ली वाला। शिवल्ली वाला? हाँ, चल वही वाला सुना देना, ठीक। ओ, अच्छा से गाना गा के एक ठो सुनाओ। चलो, कौन कौन गाएगा? दोनों गाना मिष्टी को नहीं आता है ना, तो मिष्टी नहीं गाएगी, ठीक है? चलो, कोई सा भी गाना गा के सुनाओ, चलो। नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी है आज जो तेरी पलकों को झुकाए। रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू। तेरी झलक अशरफी शिवल्ली, नैना मादक बर्फी। तेरी झलक अशरफी शिवल्ली, बातें करे दो हरफी। हाँ, सारा जमाना है मेरे पीछे, पर ये दीवाना है तेरे पीछे। ना झुकने दूं दुनिया के आए, मैं तेरी पायल देखूं करके सर नीचे। ना तमन्ना हीरा बनना, मुझको है बस तेरा बनना। एक झलक तेरी आंखों में ख्वाब सजा जाए। तेरी झलक अशरफी शिवल्ली, नैना मादक बर्फी। तेरी झलक अशरफी शिवल्ली, बातें करे दो हरफी। लाई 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 लगा लाई, लाई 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 लगा लाई, लाई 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 लाई। तब संगवारी हो, मोर बेटी मन हा गाना गा ले हे। अब देखथन मिष्टी बेटी हा का करत हे। ये देखो मिष्टी बेटी हा का करत हे, आप मन ला बैक कैमरा से मैं हा दिखात हूँ। ये देखो, ये हा बैठ गे हे मोर मशीन में, अउ बैठे के बाद में का सिलत हस तेहा वो? कपड़ा। कपड़ा सिल ले गी? हाँ। हैं? हाँ। अउ देख ले, मोर मशीन में बैठ ले हे, अउ बैठ के ओला चक्का ला दे घुमात हे, अउ सिलत हे, अउ वैसने सिलत सिलत में धागा ल फंसा डलथे, अउ मोर मशीन के वाट लग जथे। तहन ओकर बाद ओ मशीन ला खोल खाल, तहन बना। ए दे, तोला आथे सिले ला? धागा ल कोन फंसाइसे? आप। मैं फंसा हूँ? हाँ। त चलात कैसे हस ओ दे? बने चलत हे? हाँ। अउ सिलात घलोक हे बे? हैं? हाँ। कतका कन सिल रहे हस? अउ टेप ला घलोक लटका रहे हस मोरे असन। है नहीं? टेप को भी लटकाई है? हाँ। तैं कुछ नापबे जोखबे तभे त बनही। चल उठ, मोला सिलन दा। चल। उठबे। मनाने दे। ले सिल रे भैया ले। देखो संगवारी हो, धागा मन ह ना फंसे हाबे, त ये दे, ए पीला में सिलत हे अउ सिल घलोक डरे हे, ये दे, ये दे, सिल घलोक डरे हाबे, चक्का ल घुमा घुमा के, ये दे। अइसने वो दिन सिले रहिस हे, पूरा ना मोर मशीन में धागा ल फंसा ले रहिस हाबे, तेकर सेती मतलब मशीन में, जहाँ मैं बैठे ल धरथों ना मशीन में, तहान उठथों, तहान अपन मन ह बैठे ल धर लेथे। आज एकर मन के पढ़े लिखे के नइ हे ना, छुट्टी हे एकर मन के, त ए मन ह एती ओती सब काम ला गड़बड़ करत हे मन ह। चल बेटा उठ, अब मोला सिलन दे, जल्दी सिलहूँ ना जी, मोर ब्लाउज रेडी हो जाही। तब संगवारी हो, मोर कस्टमर के ब्लाउज ह रखाए रहिस हाबे, दे रहिस सिले बर, त तब मेहा टाइम मिलत जाथे, तब फिर वही टाइम में मेहा कस्टमर के ब्लाउज मन ला मेहा सिल लेथों। तब फिर मेहा सिलाई करे ला बैठे हों शाम कन। तब फिर मेहा सिलत हवों ब्लाउज ला। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हम लोग जो गाना गाए हैं वो आप लोग को कैसा लगा, उसको कमेंट करके जरूर बताना। और अगर आप लोग को अच्छा लगा होगा तो कमेंट में बताना। फिर उसके बाद हम लोग और अगले नए व्लॉग में और अच्छा वाला गाना गाएंगे। और हमारे RSCG vlog को ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करना और हमारे वीडियो को लाइक करना और वीडियो को शेयर जरूर करना और हमारे चैनल को ज्यादा से ज्यादा सपोर्ट करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।